सिंधु मुहिंजी अमान, सिंधु मुहिंजी अमान, सूह तुहिंजी अमान। अस्सलाम वालेकुम हक मौजूद दोस्तों, आवां यहाँ आरजे राजा रिजवान जलबाणी ऐं मुझे तरफां ॾे परॾे में रहंदड़ सभिनी सिंधी भाइरनि खे सिंध सकाफ़त ॾींहं जूं लख लख मुबारकूं हुजनि। जिते भी हुजो आबाद हुजो। जॾहिं कंहिं बि धरती मथां दाह कई आहे, असां मथे खां मथे बाह कई आहे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आरजे साहिल बलोच ऐं तमामु सिंधी भाइरनि खे 5 डिसंबर एकता जे ॾींहं जूं खोड़ सारे मुबारकूं। दोस्तों, अॼु अवां ई असां गॾिजी करे जिते जिते रैलियूं कढंदासीं उते अवां सभिनीनि खे अपील आहे त सरदारी निज़ाम जे ख़िलाफ़ु ऐं तालीम दुश्मन पॉलिसियुनि जे ख़िलाफ़ु ज़रूरु आवाज़ बुलंद कजो। थैंक यू सो मच। अस्सलाम वालेकुम, मां तव्हांजो सागर हसन पूरी सिंधवासियुनि खे ऐं पूरी दुनिया में रहंदड़ सिंधियुनि खे मुंहिंजे तरफ़ खां सिंध सकाफ़त ॾियारी जूं लख आवां जो पंहिंजो अब्बास डहर, जीअं मोरो FM 88 ऐं जीअं मेरापुर 94 जो कंपेयर ऐं न्यूज़ कास्टर। मुंहिंजे तरफ़ां सकाफ़ती ॾियारे जे मौक़े ते सिंध समेत पूरी दुनिया में रहंदड़ सभिनी सिंधी भाइरनि खे एकता जूं खोड़ सारियूं वाधायूं। शाल क़बूल। अस्सलाम वालेकुम ऐं हक़ मौजूद। जीअं त अॼु सिंध जी कल्चर, सिंध जी सकाफ़त जो ॾींहुं आहे, हीउ अज़ीम ॾींहुं आहे, हीउ क़ौमी ईद आहे। पाकिस्तान समेत समूरी दुनिया में रहंदड़ सिंधियुनि माण्हुनि खे, सिंध सां मुहबत, सिंध सां चाह रखंदड़ माण्हुनि खे मूं पारां सिंध जे सकाफ़ती ॾींहं ते करोड़े ऐं लखे मुबारकूं पेश कजनि थियूं ऐं इन दुआ सां त सदाईं ईअं मुरकंदा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, या अली मदद, मां आहियां मोहम्मद असलम जमाली। तव्हां सभिनी दोस्तनि खे एकता ॾींहं जूं खोड़ सारी मुबारक। साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिता दिलदार आलिम सब आबाद करी। अस्सलाम वालेकुम, मां आहियां फज़ल वफ़द। मुंहिंजी तरफ़ां ॾे तोड़े परॾे में रहंदड़ सभिनी सिंधी भाइरनि खे सिंधी सकाफ़ती ॾियारे जूं खोड़ सारियूं मुबारक हुजनि। जीअं सिंध जीअं लतीफ़। छाल खां छाल खे ताल